जय जोहार संगवारी हो, आप मन के स्वागत हे भुइया सीजी व्लॉग में। और आप मन सब कैसे हो, बने बने हो कि नहीं? आशा करत हूँ आप मन बहुत अच्छा होहू। त आज हे 15 अगस्त। त 15 अगस्त के जम्मो संगवारी मन ला, आप मन ला गाड़ा गाड़ा बधाई। और आप मन आज के दिन ला कैसे एंजॉय करत हो? सब मन अपन अपन तरीका से एंजॉय करथे। ला कोई घूमे ल जाथे, कोई मतलब तिरंगा जो झंडा है ओकर उस टाइप के गेटअप करथे। सब अपन अपन टाइप के एला सेलिब्रेट करथे। त आज मैं ये कहने वाला रही हूँ कि जो हमरे यहाँ लइका मन ये खरीद के लाए हे तिरंगा झंडा, त एला खरीदू संगवारी हो, लेकिन एला जब जे चीज बर भी खरीदे हो आप मन हा, त एला खरीदे के बाद में जब एकर काम खत्म हो जाही, त एला अच्छा से आप मन रख दुहू, एती तेती फेंकू मत, काबर कि हमेशा ये देखे ल मिलथे। आज के दिन तो आदमी मन देशभक्ति दिखा देथे, ओकर बाद में पूरा एती तेती फेंक देथे कचरा वचरा में। त इसे मत करहू, एकदम अच्छा संभाल के रखू। और ये हमर मन के लाइफ में, जिंदगी में कतना इम्पोर्टेंट रखथे, आप मन सब जानत हो। त वही बोलत रहे हूँ, मैं अपन दूसरा वीडियो में थोड़ा सा डाले हूँ मोटिवेशनल वीडियो, त ज्यादा कुछ नहीं बोला। त मैं आज की वीडियो में ये बोलना रहे हूँ कि आज मैं बहुत दिन से सोचत रहे हूँ जो मोर पास सॉन्ग है वोला डालूँ, काबर कि हमन गे रहे शहीद पार्क भिलाई के घूमे बर, सेक्टर 6 में जो है। त वहाँ पे का है, फाउंटेन चलथे, ओमा जो छत्तीसगढ़ के राजकीय गाना है वो भी चलथे। त ओला मैं सोचत रहे हूँ कब से डालूँ डालूँ, ऐसे करके डालेच नहीं पा रहे हूँ, लेकिन मैं सोचेंव कि आज डाल देता हूँ, एकर से अच्छा दिन अउ कौन हो सकथे ऐसे करके। त चलो आप मन वो फाउंटेन के मजा लो। अउ फिर पता नहीं एमा कॉपीराइट दिही का दिही नहीं पता, काबर कि मैं अउ भी डालत रहे हूँ ना, तो ओमा कॉपीराइट देत रहिस हे, त दिही देन दे, मोला कोई फर्क नहीं पड़े, काबर कि मोला बस दिखाना है। अउ उतना ज्यादा मोला भी आए नहीं बनाए बर, कैसे का करके डालना चाहिए, त नहीं पता। त आज के वीडियो में बस इतना ही है। त आप मन ला आज के वीडियो कैसे लगिस बताहू जरूर, और लाइक शेयर सब्सक्राइब जरूर कर दहू, और वहू नहीं कर सकू तो एक ठो कमेंट्स कर दहू। आप मन के एक ठो कमेंट्स ही मोर बर बहुत इम्पोर्टेंट रखथे, बहुत अच्छा लगथे कमेंट्स आथे ना, तो ऐसे लगथे एक ठो सब्सक्राइबर ही मिल गए ऐसे करके। त बस आज के वीडियो इतना ही है। चलो आप मन, मेरे बाल में बैठी है, तो चलो आप मन आज के जो राजकीय गाना है हमर छत्तीसगढ़ के, ओकर एंजॉय करो। और ये हरे मोर बेटी, ये देखो मोर बैच। मैं संगवारी हो यही कहत रहे हो, इसने सब छोटे छोटे चीज ला आप मन ज्यादा इस्तेमाल मत करो, ज्यादा मत बनाओ, काबर आज के दिन में लइका पिचका बड़े सियान सब एला इस्तेमाल कर लेथे, तहन बाद में एती तेती फेंकात रहिथे। त एकरे सेती मैं कहत रहे हूँ कि ये सब चीज मतलब ज्यादा से ज्यादा यूज मत करो आप मन हा, काबर कि फेंकाथे ना, इज्जत करना है एकर हमन ला, वही बोलत रहे हूँ। त ये लइका मिले हे, चल बोल मिली। हमर मन के देश के ऐसे झंडा रहिथे, वैसे हमर के बैच रहिथे। बैच भी रहिथे बोलत हे। आज कौन से दिन हरे? Independence day. का बोलना चाहिए वीडियो में? जय हिंद। जय हिंद। त संगवारी हो, मोर बेटी ला अच्छा छत्तीसगढ़ी बोले बर नहीं आए, वो ऐसे थोड़ा बहुत बोलथे, काबर कि हमर घर में सब झन हिंदी बोलथे, त ज्यादा नहीं आए। और एक झन भैया मोला बोले रहिस कि दीदी तेहा अपन मतलब कमेंट्स तो वैसे आए नहीं, एक दो झन करथे, वो बोले रहिस कि मोर पार्टनर के साथ में ते वीडियो बना ऐसे करके, त मोर पार्टनर ला टाइम नहीं रहा है भाई, एकदम एकदम बिजी रूटीन है ओकर। और मोर बेटी के पास थोड़ा बहुत टाइम रहिथे, लेकिन मैं ओला ये सब में इन्वॉल्व नहीं करना चाहा। एक तो छत्तीसगढ़ी आवे नहीं, और दूसरी बात लइका है तो खेलन कूदन दे, पढ़न लिखन दे, ये सब चीज में मैं नहीं लाऊं, मतलब मैं त जो बनथे मैं अकेला बना लेथव। त ज्यादा कुछ नहीं बोला आज के वीडियो में, आप मन एंजॉय करो छत्तीसगढ़ के राज्य गीत से। और आप मिलके इस पावन धरती को नमन करते हैं। संगीत के साथ आप सबसे जीना कहते हैं। अर्थात जय हो। हो, जय।